तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आ चुके हूँ हाई स्कूल मैदान फटाका के दुकान। तो यहाँ पर मोर जतका भी भाई मन हे, सबके फटाका के दुकान जो है धड़ाधड़ जो है मस्त बेहतरीन तरीके से लग चुके हैं। और यहाँ पर जो है आप मन ला एक से एक फटाका जो है खरीदे बर मिलही आप मन ला। और यहाँ देख लेवा एक से एक जो है फटाका, जैसे कि छुरछुरी हो से लेके पॉप पॉप हो गए, पॉप पॉप से लेके यहाँ पर के बहुत सारे वैरायटी उड़े वाला हो गए, ड्रोन वाला आए है आजकल, और क्या बोलते हैं तलवार वाला भी यहाँ पर मोला आज देखे मिलिस हवे। और बहुत सारा वैरायटी के आप मन ला फटाका देखे मिलही। और यहाँ पर टाइगर बम में आप मन देख सकत हो, और ये काफ़ी सस्ता में और काफ़ी अच्छा में भी फटाका मिलत है। अब का भाई, महंगाई के जमाना है तो बहुत सारा फटाका महंगा भी मिलत है। और यहाँ पर आप मन देख सकत हो बंदूक ला कैसे जो है, यहाँ पर बंदूक भी मिले लइका मन के। और यहाँ पर पॉप पॉप जो है सबसे ज़्यादा चलत है। अभी मैं वीडियो बनाया तो आज मोला पता चलिस हे सबसे ज़्यादा बिकने वाला फटाका पॉप पॉप है। और काफ़ी सारा फटाका जो है अब बिके चालू हो चुके हैं और खरीदारी जो है शुरू हो चुके हैं और काफ़ी सारा फटाका जो है अब बिकत है और भाई मन खरीदत है। तो आप मन भी जाओ और हाई स्कूल मैदान में खरीदो।